नहीं आए हे। और जब वो आथे ना, तो पूरा कॉलेज में जगमग जगमग हो जाथे। अउ उही जगमगाहट म तैं अंधरा कनवा हो जाथस। देख रे चंटू, अगर तैं कनवा घलो हो जाबे ना, तभो मैं तोरे सन बिहाव करहूँ। कैसे डिंकी? हाँ, हाँ, सही कहत हस। तैं अब्बड़ खूबसूरत हस। अगर वो कनवा हो जाही तो कैसे ब्याह कर लेबे ओकर से? का करबे, मया म करे ला पड़थे। सुन खुशबू, मैं अंधरा कनवा हो जाऊं, तभो ले तोर से बिहाव नहीं करंव। काबर चंटू, मैं खूबसूरत नहीं हूँ का? मैं है ना तोरे सन बिहाव करहूँ, बता देथों तोला। वहा दे, संजना आ गे। ए संजना के साथ में ए देहाती कोन हे? ए कोन हे? हाँ। का होगे? संजना, तैं अपन साथ कौन देहाती आदमी ला लेके आ हस? अरे, काली संडे रहिस हे, त ये हा वही अजायब घर में गे रहिस हे, वहाँ ले ये नमूना ला धर के लेके आए हे। सही बात है। संजना, तैं हमर नाक ला कटा देस। हाँ संजना, चंटू हा तोर बारे में अभीच्चे तारीफ करत रहिस हे। जब तैं आथस ना, कॉलेज जगमग जगमग हो जाथे। अउ आज ये निच्चट देहाती ला अपन साथ लेके आके पूरा कॉलेज में अंधियारा कर दिस। सही कहे यार। आप मन मोर मजाक उड़ात हव, का खराबी हे मोर स्टाइल मा? सब झन गांव मा मोला रणवीर सिंह कथे। अउ तुमन हा? परम, तैं ऑफिस पहुंच, मैं आवत हूँ। जी मेम साहब। ये गंवार के चक्कर में मोर बेइज्जती होगे।